कोई बेरा हो गेल अभी तक खाए लेके ओइली ना मन तो करता कि माँ चोखा बना दी कि ना भूख लागल बाटे लड़का यही तरह चल गल सन स्कूल आए इहो आदमी के बुझात नहीं खेनु कि पानी पझारिन के दे दी सर से एकरा खीसे बरत दीदी का हो का करते जी माते को तो मम्मी जी के असर ता कतनी कि लेती अलुदम भातावा कढ़िए बड़िए तो आदमी खाइत न हो भूखे एकदम जी लड़का नहीं एगो तो मार के पैसा देके बिस्किट किन के भेजनी पड़ गेला अयो हमर छोटी को बच्चा खइले बिना तड़प के ओसी रोवा के सुता देनी के देनी और टोस किने के कि टोस किन के खा लियो सन पानी पी लियो सन जान जइयो और मान लो कि इहो आदमी ना खाइ तो कैसे बाल बच्चा के एथी करी हो देखभाल करी खइले बिना दे हवा भइल जात नहीं सुते हमर गोड़ हाथ झनझनात एकदम खइले पिला बना एकदम सास जी एकदम डाक के रखले बड़ी हम ना आयन तो का करम नाश्ता पास्ता के दुगो रोटी से कम नून तेल रोटी खाइम दे हवाले का हमार तो ऐसे ही ना खानी त हमरा कमजोरी पकड़ लेवेला जीवन ढाहना ओकरा जवानी में एथी होखो आइनी भतर कटनो लोग दिन भर काम करवावत जे हिनका घर बुलाता त हुनका घर एथी करत हई करत हउ कर बापू बाप कजी ना भात बा ना आलू दम बा ना पापड़ बा ना चटनी बा करे जा बउए दिमाग मत हमर खराब कर जाए खाली करे देले तन बात नहीं उरा गुल बा उनके के आदत ना रहे जरूरत ना रहे काजी खेलवड़िया सन के काहे के बियाह करती सन भगा देती सन बाल बच्चा के अच्छा तो या ब्याह जरा कोनो जाई टोला पहले अब हमू एडवांस से पैसा लेके आ तबे कोनो काम करम हां बयाना पहले हम रख लेम कि हमरा के हाथ ना द जब आदमी के खयको पर भूर फूटल बा त कौची के थी बा हो करत बेर में करब त हुए मार बताई हमने के पूरा परिवार भूखे बानी जे कि अभी तक ले मम्मी जी लेके हम तो कुछ खाएम पियो अब मत जानते थी करे वने ना करे खासन अजी तो ए माई कैसे खाए कुछ नहीं के बना तूनी के भात ना बना के है दे जल्दी दे हरदी के त भात तइबे करी दे जिगन कर कानू आरे ओकन के बड़ी बड़े बड़े रहेला ना पियो झीगाना ले खो ये दादा ये चटके रह भाई सिरनी का जाई बैठतइस सिरनी बटा तनी हम हां तब कर देतइस भात देला नहीं किसन तका जी दी आहो खेलवड़ी का हो में से त लागी लगा भात के ठिकाना फुलौरा मिलता ताके तोर आदत माई जान जो शुरू से खराब हो हम जान मने इनके में का यही से जान जो कि तोरा के बड़की माई अलग कइलस काहे जी अभी ते आदत नहीं छोड़त कुल बहरी फुलौरा खा जतइस आ कदस के मिल नहीं के ए नतिया के मार दिखाओ दूध चटकन चुप बना हमार विश्वास है जिगना घरे ना बनी फुलौरा देखनी धोई किन के लग रहसन अजी त दी हसन दाम नु लेके आइम अब देले तनी खा गेलई ई तनी मनी नहीं है है पागल का नतिया के तो बस दे दी जी हमर मार देख पर भर तरफ तो आई हे बेटा हुआ का बोले की से चप्पल दे के नतिया के बेरा हम खा गुल बानी नती भर गा ठेठा के हम आता नहीं उलाहटा बुलाहटा दे के आ ये खा दे के खा नहीं हम रतिया में अब मुंह द के ठिकाने ना तो त गुल आतना जिगरा बनी मनी एक दे दिला ये तरह के दिल बही ना कोले यार एकरा है के अब गिरहती हमरा नहीं के करे के ना मत करियावे ले तो बतियाले सौ सौ बुझा लगे केतना बड़ा कवा ध अभी लगलो ना कोई दिन यार चली हमरा घर के परोजन संहार दी रौरा के लुगा के पैसा के करी के कुछ के दुख ना अन्य के मिलत है ओकरा घरे तो खो भात ना बना कर तू जाने के हो तो हम जाने कि लेके आइम त हम ना बनैनी हो दूधू का सिकाता देते सन चल रुक जी कड़िए रख ले हम बना आरती जगह में देखो कितना रहे किरते मिलल बा हेलो ले जा हटाओ आई हो माई ना अटल बटल त ना नाती पानी पे के ठकाने का खाइए लगी आओ खा लियो ले धर काहे रे तनी छोड़ दे चुप रही बताओ असरा लगा के हम बैठा रहे कि फुलौरा आई जन जो कि 2 घंटा सुतल हनी तोरा के तुम पहिले कहले बार के आसरा ना लगनी हम कहीं जाई ना गिरह त घरे त हां त ते ऐसा भई के अब हरदम असरा पे साला पानी पीत रहेला अते काहे अंट संट बोलसन पतोया लगे बेइज्जत करलस माने चटनी है अरे तोर बड़की में ढेर हमरा के बारे में जानती है पहले भी बड़की में कहत रहे हमर से हां कहत रहे त मेहर उठा बाल बच्चा जाके बड़की में घर रह जो वो बड़की में हमरा से कहत रहे तोरा ले कि बबुआ तोर माई जानत रे पहले गांव में बड़ी फुलौरा चाहे एथी मिली बढ़िया बढ़िया चीज मिली तो उन्हीं खा के आ तनी सब हां तोरा ले न त हमरा मारे में डर न लागे तारा मेहर आइल बा बच्चा बा हेलो तो बड़की में कहत रहे तो तू ओकर न बतिया कहत नी तू बड़की में के बात सुन बे उ जन काम कल बे बताई हम न रह दे हाँ। शिकायत हुई ठीक है हमारा भी हम उनकर लखा ना है कि कौन भी है का चूल्हा में कौन चीज क के बार का धो दे हम अच्छा तू ओकर बात कह तब न कहम ससुर के खाए दे मौजी के गैस खोले लगम हां हम उनकर बते कहीं कि बुढ़ा उठ के चल जात रहन चाय दे मई
बात छोटो खा के देख ले। हट रे नतिया हट रे मुंह हाथ दतुआ ले आ रुक दतवा लागत ऐसा न ऐसा हमरा घाटा लागत रहो 3-4 गो परोजन में कोई नहीं 3-4 गिर हाथ में नतियन में आग लाग रहता बेटा बेटी के बियाह करत असन लेकिन पवन के देवे खातिर कुछ नहीं खे बताव ऐसा ही का करत ऐसा भतर कटनी ओन्ने से लुगा आवत निमन निमन बरतिया और से आ ये जिगा 100 रुपया लुगा बदल के हमनी के दे देते ऐसा अतना हमनी के बुरबक बनी जा हो आए नौकरी वाला आवत असन बारात साज के हौ कुल जेवर नाच करत असन माई रे 80 रुपया के लुगा माई गोइल बा नाच बजा करे के रुपया हो जाता आ 500 पवनी पधारी के देवे में के आग लग जाता नती लोग के हैं ओसे आग लग के जर जाई हमने के ना दिहन लोग त ओहो भौजी अरे भौजी बाड़ी हो की अरे हम हेने बाड़ी का होत छ बोलो अरे कौन छोड़ा एक बार भौजी के भेज माई ना जाई नहीं ना जाई हां ओकर तबीयत ठीक नहीं खे का हो गई अच्छा है तबीयत ठीक नहीं खे तो काका नामा के छोड़ाई गे के कना के छोय मुझे बाकी भीख मांगती हो तो कुछ कोनो खाना कहते हम ना मगर तबीयत खराब अरे तो खाना का सालू भई के लिखा वाला आज घट गइल आदमी बढ़ गइल हो चुप रहा घटगुला तारे तोने लेके चलते घर खाना ना बना के आई तो जैसे खाना लेके आई या बड़े अरे हमारे घर चार आदमी भूखे रहलो तो तोर हम का बात बताई बोला तो कैसे तुमने बियाह शादी कर ले घरे खाने घर जाना परोजन में कहा जाना अरे अंदाज हलवाई लगे बड़ा तो हम बनावत नहीं तो हलवाई कहबो के एक आदमी खाना करू तो एक आदमी को हलवाई बनाई तो खाना बनवैला हो 50 आदमी के बेसी खाना बनवे रहे हां लइका फइका बाले बच्चे सब लेके जुट गए चुप रहा तो हर साल के ये तो जना के ये तू कोनो कार्य पर लगा ना ना घट में करेला ना ना गलत बात बाज तक हमनी के खाना घटल नहीं गब की परी घट गइल ए कहां बड़ी भौजी के बोलाम ना ना चाहिए ओकर तबीयत ठीक नहीं खे काले तू बता पानी चढ़लो कर तबियत ठीक है पानी चढ़ल तो ए मालिक भइल बड़े ए भौजी आ ना जइयो आई धकदार झड़ दी मुहा बन जीता है देख कथि की जैसे चल जा क्या ये तक देले बन जा साड़ी एकदम खखटल बकटल लगे खागड़ा लगा साड़ी बा आ वो तरीके 20 साड़ी का हम दे दी का दोरे पे कुकुरहार करे बनी जी बोला नहीं तनी भौजी हैं नहीं कहां गली अभी तो पानी चल रहा है काम करावे के बेरी लोग इनके हो जाता खियावे खाती देवे खाती औकात नहीं खे तो काहे के बुलावता नहीं जा पानी पझारिन के मैंने पौनी पछाड़ी के दियात नहीं के फ्री में कोई जाता हमारे घरे हां बता ओ चल जा तो किसी खाना घट गइल हम जानत नहीं से आदमी बढ़ गइल दौड़ गइल से कुल बाले बचे एक घर के 50 को चल तेरा करता आदत हो हर काज परोजन होकर और परब परोजन में काहे महाराज औसो घटल दी हो तनगुआ में सब कोई खा लेला त हमनी के आइबे ना कोई आओ तनी एथी करावे अब पंडित जी खातिर पैसा निकल जाता दुगो शंख बजा देते निमंत्रण पढ़ देते त आ हमनी के बुलाहटा दिए त बड़का गांव में घूम घूम के याद ठीक बा बताई सबसे बेसी कम से कम नाम के होके के चाहिए अच्छा ये बतावा ना बहुत नहीं करके हमारा 20 गो काम बा भेजम कि ना भेजम ना अब जइबे ना करम जरा घरे मैंने क्लियर बनू हां जे दूसरा के देख ली दूसरा के तो हम देखिए ले लेकिन फिर मत कहिया जा ठीक ये ना पूरा गांव में तोरे का को लगन लागी कि तोरे लगन में जाइत माई त कमाई हो जियो कर कहा ना पूरा गोतिहारा में तार माई ना जइहन जान तू जान जा कब तक करे तो गोतिहारा में कितना रुपया मिलेला सब कुछ जानता तारा कि माई लेखा 20 गो तार लगा गमनी के गारा गोतिहारा में लगा 10 गमनी के व्यवहार बना के रख ले मैं चावल बात बती जावे हम देखो अरे हमनी से गोल गुजर बा असर कौन जा हां बैली में 2 रुपया सुना तड़ू की हरदी में मिलल हटे हैं अब आओ तन बात छटे बड़का एक 5 रुपया वाला कागज के चल के देले बा अब परिस्थिति चल एक ढोलक बैठा देते चल बताई मोबाइल बिगड़ गल मर्द के कहते ए जिले जाके बनवा देहिन जी हमरा नैयर से क दिन से फोन नहीं किया कैसे होइयो सन कैसे नहीं होइयो सन लेकिन मरा सुनत ना तनको एगो हमर बात सुनबे नहीं करला इनकरा के त एगो बतिया कहबू तम सुनाम तरह के 4 गो बतिया कहते मोबाइल बिगड़ बनवावे कहते त सुनत नहीं खे सुन ले आज के जमाने में मोबाइल है मेरा दोनों बिगड़ जते सन त जल्दी बनत नहीं हां देख ली दरी है दीदी जी हद तक मोबाइल चलावेली हमरा के हेती को मोबाइल चलावल दुश्वार बाटे अरे तो माने हाथे हाथे होते होते मोबाइल जरूरी बा रे होइए नहीं के तो देम कहां से माने दे देम त ठीक बा ना कहत नु हे जे रहले से काम हम धम चली नु तोर का नाम का बोल ना हमार का नाम बा कि 2 रुपया कमाई जा काहे माई संगे कमात नहीं खी हाँ गाँव में जातनी का बोलाओ मोलाओ कुल देवे तो कमातनी ना जी अरे त कम बारे हरदी हम मड़वान ह तोरा के तिलक ह छेका ओका सुबह से खाई में सुखा देली नु गईली त परे लेके आइली खाली
चल चुपचाप रहो। कैसे तक आला कहियो भर भर दाना, कबो मुट्ठी भर चाना, कबो एको न दाना, उहे हाल त बा। कौनो जानल लइके, कबो भरियो के मिली, कबो खालियो मिली। हाँ जे ना मिलते उपास करके सुत। का है घर में नहीं हमारा? ऐसे कहते कि चल बाहर कमाई, महीना के 10,000 कमाई नु खा पी के तो रही तो काम दी। चुप रहो। 3 दिन में 10,000 कमाते हैं, महीना के 10,000 जन कहो। भर बियाहवा लगनिया जातना बस संभार लेबे दे माई के साथे आनर भेबर बिया। आ सुन, अभी हम अपन मलिकार लोग के चिन्हत नहीं कि हमार गृहस्थ कौन हो, माई सब चिन्हावतिया। हाँ चिन्हवा ले माई से वो जाके करब रहो। उहे नौकरी ठीक बा। तो रहुए लोग करब जा, हमनी से कुल नहीं सब परी। ए रौला हां भाई अथी जो तो तन की के करा करे? अथी रे अरे के करा करे? होटल पोपुर बारा टोला चल जाता पप्पू मैं वो पप्पू घर रहती है तारे तिलक का बता रहलन जा कह दी। ए मम्मी जी सब लोग क्या करी? पूरा टोला भर में अब जाओ घर के बताइए तो घर माने कह तिलक आवत त बीजे होंगे कह दी। सब कहे के बा कथि एक साथ बीजे होंगे कह दे। कहे नु के हाली मल कर दे दी कगा देवा आ तीनों चीज के लिए कह दी ठीक बा। पहले हमारा मोबाइल बनवा के लेके देखे जाए। मांग लेम 150 रे। का तू कचर कचर करे लू काम के अथी बता मांग लेम 150 नो। हां काम के देता नहीं नहीं। आ तोरा से औरी बता जब तिलक का चगे लागी नु त उठिए ना आते जो बैठा हां बैठ के पूरा तिलक देखम कैसे चढ़ता। ओई छावन के कुल पैसा रुपया आई आ 10-20 के नोट नकली है कोई कैमरा के 50 दे जा ना हमनी के रोजी 1000 की। तब दिन भर मेहनत, रात भर मेहनत करते जा। ताकत रही है कि पापा जी कर पले तो इसका करिए हां तब वो लोग से कम मेहनत बा कम मेहनत में दादा हो दादा बैठल बैठल मेहनत नहीं हमनी के। खाली आओ तो पोथिया पच देता सब होता असही हो जाई। हां जाए जाए गाड़ धोए दूसरे के जाके। ते का कोहेली हमरा बुझाई। काहे ना कब जी? सुन सब जौन अच्छा एक बात बताई, जौन राउर माई बाबू करे उहे राउरो करो। हाँ सुन, सब कोई खेत बधार किन ले बा। हमार दादा रहन 10 गो गांव किनलन, अभी तोरा पते नहीं के। ई मर्द के तो समझा समझा के हम पागल हो गई। तनको हमार बात के समझा तड़न। आओ तोरा के तब बताओ ते